मैं करिया, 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 करिया। मैं करिया यों त का होगे, हाँ मोरे दिल वाला। मैं करिया यों त का होगे, हाँ मोरे दिल वाला। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, हमो सीधा साधा। मैं करिया, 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 करिया। मैं करिया यों त का होगे, हाँ मोरे दिल वाला। मैं करिया यों त का होगे, हाँ मोरे दिल वाला। ए टूरा, सोनारू, कहाँ हस रे? एती आ तो। का होगे दाई, एकदम चिल्लात हस? अबक तबक होए बहू हा, हॉस्पिटल पथरिया के। अरे, आ तो, आ तो। चल, चल, हॉस्पिटल ले घूम। आ दाई, आ दाई। चल, चल, चल। बोला माँ, बोला माँ, बोला माँ। चला, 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 धीर लगा, धीर लगा। चला, चला, धीर लगा। भैया, पथरिया जाना है, पथरिया। ले चल। ये बेटा के नाम मन्नू रख देते हैं। अच्छा रहितिस ना? ले, ओ, ले, ओ, चुप बेटा, ले, ले, ले। ए वो, ये बेटा के नाम मन्नू रख देते हैं का? हाँ। अच्छा रहितिस ना? ले चल, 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 ले चल, उतार, ले चल। ओ, चल, चल। एक चीज ला समझे हस? का चीज? मोर बेटा के नाम ना, मोर राजा दुलरवा के नाम मन्नू रखे हों, मन्नू। हाँ जी। अच्छा नाम हे त नहीं हे? हाँ। ले चल, घर चलबो ना, ले चल, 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 धीरे धीरे चल, धीरे। ओ, सो गेस का रे बेटा मोर मन्नू, राजा बेटा दुलरवा। मुआ, मुआ। ले चल, हाँ, ले चल, चल। ले चल, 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 चल। वाह रे बेटा मोर राजा दुलरवा मन्नू। मुआ, मुआ। दाई, दाई, ए ले तोर नाती ल पा लेंव। हाँ बेटा, बने होइस बेटा, मोर नाती हे गा। अच्छा निपटिस बेटा, हॉस्पिटल में? हॉस्पिटल में नहीं होहे दाई, ये हा ऑटो में होइस हे। अउ एकर नाम ला ना मैं हा मन्नू रखे हूँ। हम मन्नू नहीं रखन बेटा, हाँ। हम ऑटो में होइस हे त ऑटो नाम रखबो, ऑटो, ऑटो, ऑटो। ते ऑटो रखबे दाई? ले रखे रह, ऑटो रखे रह। ले चल वो खट्टाल, ले चल। बेटा, का नाम हे वो बुधारा, तोर नाती के? मोर नाती के नाम दीदी ऑटो नाम रखे हंव वो, ऑटो। बैठा दीदी, बैठा वो। हाँ, हाँ। तो बेटा, का नाम धरे हो बहिनी? मोर नाती के नाम ऑटो नाम रखे हंव दीदी, ऑटो। बैठा दीदी, बैठा। बढ़िया आनंद खुशी रख। का नाम हे वो बुधारा, तोर बेटा को? मोर नाती के नाम ऑटो नाम रखे हंव दीदी, ऑटो, ऑटो। बैठा दीदी, बैठा हो। जात हन वो बहिनी, हमर घर में बूता हवय। हाँ। हाँ। आय ऑटो उटो ना राखे दई, आनी बानी के नाव राखे। बेटा, दुलरुआ बेटा, मोर राजा, लाला। आई। डोकरी के मारे तोर फरिश्ता कर डारिस। मोर बेटा के नाम मन्नू रखे हों, अउ आटो आटो बोल के गांव भर में हंसी उड़ात हे। हाँ, मोर बेटा नाती के नाम आटो हे, आटो, आटो नाम रखे हों, आटो। दे मोर लइका ला। ये ले, जा, मैं जात हों, इलाहाबाद, मोला निकालत हवय बेटा बहू बस, का करूं दाई ओ। रे मन्नू, ये कहाँ चल दिस टूरा, रात दिन खेलई कूदई। अरे दादा, आठवीं पास हो गे, नौवीं में भर्ती कर दूं कहिथों, एक दिन घर में नहीं रहय। ये सरपंच साहब। हाँ भाई। टूरा मन्नू ल देखेस का जी? देखे हों गा, ये चौक डहर खेलत रिहिस संगी मन के संग। अभी? हाँ। रात दिन ओकर संगवारी मन संग खेलई धूपई, रहा भला, मोला जान दे भला। ए टूरा के मारे परेशान हो गे हों। रहा रे टूरा, अबे तो करबे, दिमाग ह खराब हो गे हे गा। चल यार, कतेक दिन ले मैं इसने घूमत घामत रिहां, ददा ल जाके इहां एक आध ठन ऑटो ले दे कहिके। महूं ह बहुत दिन हो गे साले ल घूमत हों। चल घर डहर जाना चाही। खा ले वो तैं गुपचुप मजेदार, मैं डारेंव अमली पानी, तैं सुन ले ओ दिल जानी, भीतरी भीतर म चुहे ला। एती आ, एती आ, एती आ। ते कहाँ घूमत हस, कहाँ घूमत हस? रात दिन, रात दिन संगवारी संगत म संग घूमत फिरत हस। हाँ? अरे दादा, आठवीं पास हो गे, आठवीं पास हो गे त नौवीं में भर्ती होबे, 10वीं, 11वीं, 12वीं पढ़ लेते कहिथों बेटा। मैं नइ पढ़हूँ दादा। त काय काम बुता ल करबे रे? ददा गो, ददा गो, एक ठो स्कीम सोचे हों गा। का स्कीम रे? अरे दुनिया भर के यार, अरे आदमी मन ऑटो चलात हे। हाँ। महूँ चलात हों कहिथों ददा, नोट कमात हों कहिथों ददा, नोट। अरे बेटा, कहीं बात ला समझथस? आजकल ये सिटी बस हो गे, ये सिटी बस के कारण ये ऑटो के कमाई धमाई सब मार खा गे हे। कभी काल ऑटो में सवारी भी लग जाथे, तो पुलिस वाले ह इतना ठूस के भरे हो, ऊपर के बैठाए हो, पीछे के बोझा हो, अंदर के खुसेरे हो। अरे बेटा, पुलिस वाले मन कभू नहीं सोचे कि ऑटो वाले मन के बोहनी बट्टा हो हे कि नहीं होय। झार ओमन ला का चीज चाहिए? पैसा, पैसा, पैसा। ले दे गा ददा, ले दे गा ददा, लगन लगा कमाहूँ अउ गाड़ी किस्त घलो पटाहूँ। मैं कहीं चीज ला नहीं जानों बेटा, तेहा सोझ बाय खेती किसानी काम बुता ल तेहा कर। वाह, मैं आठवीं पास हों तेन खेती किसानी करहूँ। अरे, मैं का बताऊं, तइसे लगथे। अरे बेटा, बीए फाइनल करे हे, तहू मन बेरोजगार हवे, ते मन हा खेती किसानी काम धाम ला करत हे, अउ ते आठवीं पढ़े हस, आय, त कोई सर्विस में लगहूं कहिके सपना देखथस रे हरामखोर? सर्विस में लगहूं कहिके नहीं देखत हूं गा, गाड़ी चलाहूं कहिके देखत हूं। त ऑटो लेबेच रे? ऑटो लूहूं, समझा देना वो दाई। हाँ बेटा। भाटो, पाँव परत हँव। खुशी रह। गुरुजी, पाँव परत हँव। भांचा, पाँव लगत हँव। खुश रह, खुश रह। अउ का हाल चाल हे भांचा? ममा, बाबू ल समझा देना गा, ऑटो ले दे सेकंड हैंड कहात हँव, बात नहीं मानत हे गा। ले देना भाटो, भांचा कहात हे तेला। अब ले भाई, अब तहूँ कहात हस, आय, तोर दीदी तक कहात हे, आय, त ले भाई ले देथों। अब चलो घर डहर थोड़ा खाना पीना खाओ अउ थोड़ा आराम कर लेते हैं। ले। ममा, ममा, घर डहर का हाल चाल हे गा? त भांचा, बिकट मजा आथे गऊ। मतलब उल्टा कहात हस ममा, तैं सब काम बुता करथस, मैं जान डरेंव। ददा, काली जुहर मैं सुने हवं। हाँ। ओ फलाना टूरा मुरकुटा गाँव वाला गा। हाँ। रेलवे के नौकरी पागे हवय। हाँ, हाँ, हाँ। त ऑटो बेचइया कहिके सुने हवं, त काली जुहर जाबो। अभी चल खाना वाना खाबो, ममो आए हवय, थके मांदे हवय। हाँ। चलो घर डहर खाना वाना खाबो। अउ थोड़ा आराम करबो, हाँ। अउ सबेरे कुन ऑटो ला ले बर जाबो। ले चलो, चल, चल, चल बाबू, चल, चल। भाटो, कसम मिल जाथे जब कुकरा हो जाथे। बिकट मजा आथे, माँ कसम भाटो। चुप है, सीधा खा। मस्त रांधे सब्जी ल माता। मजा आ गे बहिनी। कोंह कोंह ले त खाय ल पावत नहीं, मामी के मार ल खात हस। मुर्गा मिल जातिस त मजा आ जातिस, भांचा, गऊ। सोज भाई खा नहीं तो ददा गुस्सा आ जाही तोर बर ना, तोर मजा ल बता दिही। चल जल्दी आ चो, तोर दुनों सुतबो। बहुत दिन के बाद आज मामा। चल। चल। वाह, भांचा के ला कोनो पोसथे, जूठा काठा करत हे। हाँ, तो थोकन पोसो ना का। जाओ आराम करो, जाओ। हाँ, भाई। जाओ, जाओ। जाथन ददा सुते बर गा। ले वो, ये बर्तन वर्तन ला धो धा दे। महूँ एक कन थोड़ा संगवारी कर ले आत हों। एक दू साथ थोड़ा खींच ले बने गांजा ला, तो शरीर ह बने रस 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 लगथे। मैं आत हों, हाँ। ले खटिया कुर्सी ढाक रख भाई। करिया करिया, मैं करिया यों त का होगे, हाँ वो रे दिल वाला। मैं करिया यों त का होगे, हाँ वो रे दिल वाला। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले। आगे उतर। पैसा दे ना, बुकिंग करे ते का? पैसा? मैं बिलासपुर में पढ़थंव, रायपुर में रहथंव और मोर बाबू मोला जतका पैसा दे रहिस ते सब्बो गंवा गे। तो मैं रोवंव नहीं तो का हाँसंव? मोर पैसा गंवा गे। मोर रहत ले तोला चिंता करे के बात नइ हे, समझे? एला धर, एला धर, उहू ला धर। कइसे करथे भांचा? ए, नहीं हो। पूरा करिया टोरी मार। बताई। का होगे ममा, का होगे गा? पूरा करिया कुबरा टोरी भांचा, ते मारे मोला। मैं कहाँ मारे हों गा? सोज भाई सोए, वो सोझे सोझे इल्जाम लगाते रहता है। अपन ददा ल बताहूँ तो सोटी। सोज भाई सूत आए। चल, सूत, सोज भाई सूत। सूत, सूत, सूत। भांचा, ये भांचा, उठ ना भांचा, रात दिन सुतई तो। का होगे ममा? अउ ये का रात भर तक मोला परेशान करे भांचा? का परेशान करे हो? का सपना आत रहे, का धरा होते ते मोला? मुंह कान में बोजत रहे मोला। ओ का हे ममा, एक झन मॉडल लड़की मिले रहिस हवय। हाँ। ओकर पैसा गंवा गे रहिस हवय। तो बपरी रोवत रहिस, ओकर दुख नहीं सहिस ना। हाँ। तो ओही ल पैसा ल धरावत रहे। अरे वो पैसा के चक्कर में चंडाल मोर जी ला ले डर रहे। मोर कनिहा कूबर पूरा टूट गे तोर चक्कर में। भाई भाई बुझा दे, चल। हाँ, चल। बार है बर नहीं है। ले, चल बेटा, चल, चल। चल, हाँ। ओ डीजल ऑटो लेबे, FP DLX लेबे, बने कुदा कुदा के चलाहूँ। अरे चल रे बेटा, ते जैसने कि मैं जैसने लूँ। हाँ, तो सुन ना। हाँ। वो रस्सी खींचे वाला मत लेबे आजकल के। काबर गा? अरे वो है ना, हाँ। कोई काम के नहीं है, भांचा थक जाए मोर। ऐसे पतला दुबला इसने ऐसे हाथ का। चपके वाला लेबे, पोप पोप आ जाते हैं। ऐसे का? डीजल ऑटो आया हवय, रस्सी मारे नहीं लगे, सेल्फ म चालू होथे। ले, चलो, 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 चलो। ददा, पाँव परत हँव। बेटा। मोर नौकरी लग गे हे, मैं नौकरी म जात हँव। ठीक हे, ठीक हे। अब ना ये ऑटो ला बेच देबे, जात हँव मैं। पाँव लगी। जा, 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 जा। अउ समारू भैया, जय राम। जय राम, जय, जय, जय। अरे, एक ठन बात सुने रहे हों गा। बतावा ना भाई। कि ऑटो ला तुहर निकालत हो हाँ, हाँ, अब लइका के नौकरी लग गे हे। हाँ। त ए, अब चलइया नहीं हे, तेकर ले बेच दिन कहिके एला बेचत हन। एकर कीमत रखे हन 1.5 लाख रुपया। हाँ। तो 30,000 पटा देवा, बाकी ला अपन किस्त म काटत रहिहा, कटवात रहिहा। अब बात ह अइसे ढंग के गा, थोड़ा आगे पीछे अउ रेट ह थोड़ा ज्यादा। नहीं हे, फिक्स रखे हन। अइसे का? हाँ। तो 1,30,000। हाँ, चल, 1.5 लाख, 1.5 लाख। 1.5 लाख कहाथे गा, 1.5 लाख। 1.5 लाख। 30,000 पटाबो, 1,20,000 ला ना, फाइनेंस होथे ना, तो पटाबो जा जाके। ले, ऑटो ले दे। कर ले। हाँ, ठीक है भाई। पैसा रख ले, बाकी बैंक में जाके अपन। ठीक है, ठीक है। हाँ, अपन लक्ष्मी है, पाँव पर ले रे भाई। हाँ। ठीक है, ठीक है। तो चाबी वाबी में लगे हवे ना? बिल्कुल, सब चीज। ले चल, चल। चार्ज करो। ले चल। चल भाई, चल। हाँ, चलो, चलो। जय सिया राम भाई। जय राम, जय राम। जय राम भैया। जय राम, जय राम। बने हे भाटा। भाई, भाटा तो भाई। खुशी रहा बेटा। भाटा पाँव परत हँव। अरे, खुशी रहा। हे भगवान, सब झन भगवान के पूजा करथे त मैं फूल के पूजा करत। काली जुहर ओ टूरी ह सपना म रिहिस, फूल असन नाजुक रिहिस, एकदम पक पक ले गोरी, एकदम परी असन दिखत रिहिस हे भगवान। विपत्ति म पइसा दे हवं, उही ल अउ दूसरिया दिन देखा देबे त तोर अउ सेवा करत हँव भगवान। जय गुलाब देव, जय गुलाब देव, जय गुलाब देव। का करत हस मन्नू भाई? झन पूछ भाई, ए गुलाब के पूजा करत हँव जी। काबर गा? मनोकामना पूरा होही कि सब झन भगवान के पूजा करथे, त हमन गुलाब के पूजा करत हन। अच्छा। गुलाब के पूजा करे म का होथे मालूम हे? हाँ। अच्छा असन सुंदर असन टूरी मन पट जाथे। हाँ? लाइन देथे, सेटिंग होथे। हाँ, सपना देखत रहेंव ना। का सपना गा? ए, एकदम गोरी नारी टूरी, परी असन दिखय, चकचक ले। ओला पइसा कमी होइस ना, त मही देंव। का पइसा गा? पइसा जी, वो बुकिंग करिस ऑटो के। बाप रे, पइसा गंवा गिस त हेल्प करे हँव गा, हेल्प। अच्छा। ओ ममा के ना अइसी तइसी कर देंव निपोर। कइसे? कइसे? रात कन सपना म यार ओ टूरी आइस हवय। भाँ भाँ दे हँव, ममा गिर गे। हाँ। मोर खीसा फूट गे, दार भात चुर गे। चुर गे। त एक पइत अउ सुमरत हँव भाई, हे गुलाब देव भगवान, मनोकामना पूरा कर दे। जय गुलाब देव, जय गुलाब देव, जय गुलाब देव। हाँ, तोर गाड़ी खाली हवे का? हव। बुकिंग म जाबे? हव, चल दूँ। 500 रुपया दुहूँ। चल बइठ। पइसा दे ना, बुकिंग करे तेखर। मैं ह रायपुर में रहथों, बिलासपुर में पढ़थों और मोर बाबू मोला जतका पैसा दे रहिस ते सब गंवा गे। तो रोहूँ नहीं तो का हाँसों? अइसे बात हे, पइसा गंवा गे हे? मोर रहत ले तोला चिंता करे के बात नइ हे। ले, एला धर, एला धर, एला धर। सुग्घर दिखथस एकदम ईमान से। अच्छा? हाँ, हो मिलबे? हाँ। जतका कमाहूँ ना, ततका ला। ले धर एला। एला धर, एला धर, एला धर। टिकली ले ले, फुंदरी ले ले, अउ ले ले मुंदरी। ओ टिकली ले ले, फुंदरी ले ले, अउ ले ले मुंदरी। का देखावं? का देखावं? चूड़ी दिखा। तोला का देखावं? चूड़ी दिखा ना। तुमन दूनों झन चूड़ी पहिरा का? अउ कुछ नहीं। कइसे गोठियाथस? कइसे गोठियाथे कहिथे? देख तो यार। का होगे भैया? अरे चूड़ी बर आए हो, कुछ नहीं लान कहिथे। तो मैं तो चूड़ी पहिरा देथों का? ले, दिखा दे। दिखा दे ना। मैं एला दिखा देथों, तेला दिखा। रहा दे, बता। का बताथों कि तो सही जमाना नहीं हे, तो देखाथों चूड़ी कहाथों, तेमा तेमा। कइसे गोठियाथस? कुछ नहीं लगे, तो टूरी पीला मन आए होते, अइसने गोठियाथस एकदम से। अरे तो चूड़ी पहिरे ला पहिराहा नहीं तो कोन पहिराही, वो दूसरा आही का? बुला तो मालिक ले बुला दे। ए भैया, ए, हाँ। एती आ, एती आ। का बात हे? एती आ सुन। एती आ ना। कै दिन होय हे तोला काम म आए? आजे तो आए हों का? आजे आए हवस? आजे आए हस ना? हाँ। अउ ग्राहक मन से कोन हिसाब से बात करत रहे तैं? चूड़ी देखा कि तो चूड़ी देखात रहे, अउ का करत रहे? चूड़ी दिखात रहे। आजे तोला आए होय हे, एक दिन होय हे, साले तोर चक्कर म आज मोर बोहनी नहीं होय हे। हाँ, कहात हस अउ? चक्कर म का? मैं ओला देखत भर तो रहे हों, अउ चूड़ी देखात रहे हों। वही नजरिया से देखथे ग्राहक मन ला। त का नजरिया से देखत? अब तैं कहिबे मोला देखत हस कहिके, लाइन मारत कहिबे। बेटा सुन। हाँ, सुना। काम करना हे। करना हे। तरीका से काम करना हे। तरीके से करूँ। मोर तरफ देख। ए, फिर लाइन मारत कहिबे तैं का, ओला देखे तो जाई दे, जब फिर तोला देखूँ जाई दे, मैं मुड़ी नवाया, मैं नहीं देखूँ। पहली बार काम करे हस, मालिक के बात ला सुने बर परही। हाँ, सुना अच्छा मोर, वही बूता हे, मैं नौकर हूँ, नहीं सुना। हाँ, सुना। ग्राहक मन से प्रेम से बात करना हे। हाँ। बेटा, अगर तैं यही चक्कर में अइसने करबे ना, हाँ। तो तोला साले दुकान से भगा देहूँ। अस मार मारहूँ कि तोला भागे के जगह नहीं मिलही तोला यहाँ। मारो साले ला। मैं जूता दुकान में काम कर लूँ, लेकिन चूड़ी दुकान में काम नहीं। नहीं। हाँ, हाँ, जा, जा। कोन रखही अइसना नौकर ला? कइसे आज जल्दी आ गे हव तुमन? अरे जल्दी आ गेंव त कइसे, परेशानी हो गे तुमला का? जिहाँ काम करे जात हंव, वो ह तो मोला भगा दिस। हाँ, काम पसंद नहीं कथे। अरे लड़की आए हे, सामान नहीं देखाहूँ, हैं? बिना देखाए थोड़े हो जाही, हैं? त तोला काम म पसंद नहीं कहिके मोला भगा दिस। भाई, अतका सुंदर बाई हे मोर, हे धन नहीं? त दुकानदारिन मन जे सामान ले लाथे, तेला कथे सेठ ह लाइन मारथे। अइसे कथे, बता। सही बात हे, मैं इतना सुंदर हंव, हैं? तोला छोड़ के रे, मैं दूसरा लाइन मारहूँ रे। सही बात हे। हैं? दुकानदार ह खुद लाइन मारथे साले ह। अउ मोला देखथे ना ओला, त का कथे, मोला देखथे, देख कथे मोला। हैं? अपने लाइन मारथे, तोर रहत में कोई लाइन मारहूँ रे, डोकरी? नहीं। मैं त अतका सुंदर बाई ला छोड़ के मैं लाइन मारहूँ, मैं वो दुकान ला छोड़ के आ गेंव। अब ते कइसे रे? ठीक करे। अब ते जल्दी आ गे कि कइसे कथे? आन दिन तैं ह नहीं रे। देरी म आथस। हाँ, नहीं, देरी म आथंव त आज कइसे कोई व्यस्त हे का रे? जल्दी आ गे कि दिन मोला। बोलिहा त बना देबो। वो तो बना देबो, लेकिन आज थोड़ा डाउन लगत हे मोला भाई। जल्दी आ गे कहे ना। मोर मन थोड़ा घुरघुरावत, काबर अतका सुंदर बाई हे। डर लगथे रे, महूँ काम म जाए। तहू मन ला मोर ऊपर विश्वास हे कि नहीं? विश्वास हे रे, छोड़बे मत, लेकिन सेठ ला विश्वास नहीं हे। वो साले तो दिन भर मोला देखत हे, ओला लाइन मारथे, ओला अपन मारथे डोकरी, मैं तो छोड़ के कहीं नहीं जाऊँ रे। तोर सिवाय मैं कोई नहीं देखूँ नहीं। हाँ। का बेर होगे, एको ठी ऑटो वाला मन नी दिखत हावे। अइसना म तो घूमत रथे। सही म गा, अतेक दिन होगे, ऑटो घलोक नी आथे। धूप अतका हावय, एकदम झुलत हावय। पागल हो जाही इंसान अइसने में। एको ठो ऑटो उटो नहीं आतिच का? एको ठो ऑटो उटो नहीं आतिच का? जातेन, बने कहत रहेन। रुक, रुक, रुक। चलो। अरे, तैं? अरे, तैं? मोला जाए बर हे गार्डन। 500 रुपया लगही। हाँ, ले ले ना पैसा। पैसा उतरे के बाद लुहूँ, चल बैठ। हाँ। चल बैठ। अरे उस्ताद, दूनों कोई के जुगाड़ होगे। बड़े ल तैं शादी करबे, अउ छोटे ला मैं शादी कर लेहूँ। अरे सवारी हे, देवता के समान होथे, देवता के। नाना के ऊपर म लटर पटर बात मत करे कर, सोच बे चल गार्डन जाबो। मोला दे दे, दे दे, दे दे वो गोरिया, प्रेम के निशानी। मोला दे दे, दे दे, दे दे वो गोरिया, प्रेम के निशानी। मैं तोर राजा, तैं मोरे रानी। मैं तोर राजा, तैं मोरे रानी। तोला नइ दंव, नइ दंव, नइ दंव गा सजना, प्रेम के निशानी। तोला नइ दंव, नइ दंव, नइ दंव गा सजना, प्रेम के निशानी। प्रेम तैं झन कर, झन कर मनमानी। प्रेम तैं झन कर, झन कर मनमानी। मोला दे दे, दे दे, दे दे वो गोरिया। ते करथस रे? तोर आँखी नी दिखत हे? भोरहा हो गे हवय वो। अरे, काय करथस? अरे। अरे, नहीं जाना हे का? चल, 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 चल। चल। अरे का होगे? गाड़ी बुकिंग में हे, का होगे? हमला आगे जाना हे। गाड़ी बुकिंग में हे, नहीं लेगंव मैं। अरे हमला आगे जाना हे। का बदतमीजी हे, तोला समझ में नहीं आवे? तुमन हमर सवारी ला का का कहत हे? तेर मजा ला बताओं का? का रे चुचरू, ज्यादा समझ आत का रे? ले चला रे, पुलिस वाला आथे, ले बाद में देख लेबो, ले बाद में देख लेबो। कहाँ रे, कहाँ रे? कहाँ गया था तो हम बता। साहब, लड़ाई हो रहा है वहाँ पास। चलो, वहाँ ऑटो स्टैंड के पास लड़ाई हो रहा है साहब। देखो साहब। चलो। कैसे बे, यहाँ क्या हो रहा है? काय साहब, गुंडा मन जबरदस्ती बैठ गे रहिस हे। अउ बुकिंग म रहेंव मैं हा। अउ तुमन ला देखिस न, डर के मारे भागिस, मैं मारे घलो हंव ओमन ला। मोर परखे के अंदाज अच्छा है। सर, आपके परखने का आदत अच्छा ही है। जब भौजी को देखने गए थे तो साड़ी को पकड़ लिए थे। लाइट गोल हो गया था यार। ऐसा क्या? लाइट गोल हो गया था वहाँ पास? बने करे तैं अच्छा, वो गुंडा मन ला मार के मोला बहुत अच्छा लागिस। नागरिक मन के सम्मान करना चाहिए, अपमान नहीं करना चाहिए। मन कतका दिन बकबक बकबक करत रहिस ना। हाँ। बुकिंग हे कि केहे तभो मन बात नहीं मानिस, चला तुमन ला अपन तुंहर अड्डा तक अमरा देथन। चल ना, ले, हाँ, चल, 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 चल। आवा जी, चुचुरू, आवा, आवा भी। आना रे। कैसे फिदा हो गई मोर बर? अरे, तैं ओ दिन के गुंडा मन ला मोर बर मारे रहेस ना, तब से मैं तोर बर फिदा हों। कभू मैं सोचे नहीं रहेंव अइसना मॉडल लड़की पटही कहिके। भगवान के लाख लाख शुक्र हे जेन तोर असन लड़की पाए हों। चल ओती बर जाबो। चल। कहाँ जाना है? ये छत्तीसगढ़ म तोर ले सुघर कोनो नहीं हो। अच्छा। का गजब के तोर माधुरी दीक्षित असन चुंदी। चुंदी? मोना सेन सही तोर चाल। चाल? करिश्मा कपूर असन तोर ढाल। ढाल? तोला देखते पूरा छत्तीसगढ़ टूरा लाइन मारे के चालू कर दे पगली। अच्छा। गली खोर म मत निकले कर। हाँ। हाँ। ले तैं ह कहत हस त अब मैं नहीं निकलहूँ। मत निकलबे, पढ़ाई भर म ध्यान देबे। ठीक है। ठीक है। जेन लेना हे तेन ले ला, मोर रहत ले फिकर करे के कोनो बात नहीं। ले ले, ले ले, ले ना वो। तोर कहे के मतलब का हे? नहीं, मोर कहे के मतलब ये हे कि 150 रुपया के सामान ला 50 रुपया मा, अउ 200 रुपया के सामान ला 100 रुपया मा, अउ 600 रुपया के सामान ला 300 रुपया मा। जेन लेना हे तेन ले लो, 200 रुपया मा चूना चाट के। हमन काबर चूना चाटबो? तैं चाट अउ तोर खानदान ला चटवा। मोर कहे के मतलब हे, तुमन पान नइ खाव का? हमन पान नइ खावन। बड़े बड़े हीरोइन मन पान खाथे, सब्जी बेचइया मन पान खाथे, अउ त अउ रिक्शा चलइया वाले भइया मन घलो पान खाथे। खात रही हूँ। तुमन पान नइ खावव, त कत्था चाटथव का? पगला गे रे। यहाँ के दुकानदार मन पूरा नमूना नमूना। अरे सुन तो, अरे रुक, अरे रुक ना, सुन ना। का लेड़गू, तैं ग्राहक मन ला कइसे भगाथस? का ऑफर रखे हस? 300 रुपया के सैंडल ला का 100 रुपया में देथस? 100 रुपया के ला 50 रुपया, अइसने करबे का? मोर दुकान ला तैं 2 दिन में बेच देबे लेड़गू। आय रिहिसे त ग्राहक ला अइसने नइ कहा, 300 रुपया के ला 100-50 कम कर देते गा, तभे तो बनतिस। तैं कहाँ ऑफर करके मोर दुकान ला बंद करत हे? मोला माफ कर दे भइगे। अरे अइसने नइ करा लेड़गू, सीख ले, जीएसटी तक लग गे हे। अइसने करबे ना, त 4 दिन में मोर दुकान बेचा जाही गा। माफ कर दे, मैं नहीं करंव। त देख, बढ़िया ग्राहक आही ना, त बने प्यार मोहब्बत से समझाबे, अउ सही माल के सही रेट, 300 रुपया के ला 300 बताबे, 100-50 ला कम कर देबे। अब नहीं करंव कहूँ गा चूना चाट के। अरे चूना ल झन चटवा, ग्राहक ना पइसा ल बुला, त चूना ल चाटत रहिबे, अउ महूँ ल चटवा देबे लागत हे। मैं नइ रहंव मोर ममा घर म, मैं जात हंव अपन ददा घर बस म चढ़ के। कइसे रे चेला? बढ़िया हे गुरु। एकदम झमेला हे रे। ओ, क्या माल हे यार, कहाँ के यार? कहाँ के रे? लाइन देवत हे यार, लाइन देवत हे यार। क्या माल हे यार? पकड़, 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 पकड़। एक नंबर माल हे। पकड़, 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 आज तो छोड़ा नहीं है यार, जान नहीं दे, पकड़, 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 पकड़। पकड़, पकड़, पकड़। अब तगड़ा हो रहा है, तगड़ा, पकड़, पकड़, पकड़। पकड़, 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 पकड़। इसका बाल कितना सुघर हे। मोर डौकी बनबे का? तोला नइ छोड़ंव, तोला रानी बनाहूं अपन। अरे कहाँ जाथस? अरे तीर म तो आ। अरे कहाँ जाबे मोर रानी? तोला अपन दिल के रानी बना के रखहूं मैं, हाँ। अरे जानी, जानी करा। भाग रे, भाग, भाग रे, भाग रे, भाग रे, भाग रे भाई। समय में नहीं आते तो मैं मुंह दिखाए के लायक नहीं रहती। समय म आके मैं तोर जान बचाए हंव ना, लेकिन तोर जाना कहाँ हे? चल, मैं अमरा देथंव। चल, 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 चल। चंदा वो, चंदा वो, ए काला हवय ठिकाना। महूँ कुंवारी, तहूँ कुंवारा, चलत रहिथे जमाना, ए राजा, चलत रहिथे जमाना। तोर मोर मया के जलवा ला रानी, दुनिया ला हवय दिखाना, ए रानी, दुनिया ला हवय दिखाना। चंदा वो, चंदा वो, ए मोर दीवानी, तोर बिना सुन्ना हे मोर जिनगानी वो। आना मजा उड़ाबो वो रानी, संगे बिहा रचाबो ना, संगे बिहा रचा के वो रानी, दूनों जिनगी बिताबो ना। लोरिक गा, लोरिक गा, ए मोरे राजा, बरतिया संग मा लाबे गड़वा बाजा ना। सात भांवर पराबे गा, राजा मोला संग मा ले जाबे ना। संगे बिहा कराबे गा, राजा दूनों जिनगी बिताबो ना। संगे बिहा रचा के वो रानी, दूनों जिनगी बिताबो ना। संगे बिहा कराबे गा, राजा दूनों जिनगी बिताबो गा। संगे बिहा रचा के वो रानी, दूनों जिनगी बिताबो ना। संगे बिहा कराबे गा, राजा दूनों जिनगी बिताबो ना। ए गा रुक, रुक, मोर घर आगे ना। हाय बैरी, सुनत हच वो? अरे का हो गया, बता ना यार। तुम तो कुछ बोलती नहीं हो और हमको कहती हो सुनो ना, सुनो ना। मैं समारू मन घर गे हंव दई, त ओकर सारी ह लगर लगर के नहावत रहिस दई। अई किसको वो? अई वो गोड़ हाथ ला। हाँ त? अई अउ नहावत रहिस हे, एक झन टूरा ह चुप कन देखत रहिस दई। काला, मोला वो? नहीं, ओकर सारी ला वो। तहूँ अलकरहा गोठियाथस या। ओकर सारी ला टुकुर टुकुर देखत रहिस हे, अउ आनी बानी गाना गावत रहिस दई। कइसना या? नहीं, ओह कहाथे, का साबुन चुपरती हो गोरी, अउ रगड़ रगड़ के नहावत हस। वाह, ओतके म ओकर सारी हा धरा रपटा दइसे ददा, कति ओढ़ना कति कति ददा, छटपटा के भागिस। अई तैं कइसे करथस या? वो छटपटा के भागिस कि बतावत हंव वो। अई डर्रा गे रेहेंव रोगही, तैं मोला मुही ल डरवा डरे रहेस वो। अउ जल्दी जल्दी म दई, वो 5000 रुपया ला वो ओढ़ना म रखे रहिस, तेनो ल भुला गे कहिथे वो। अउ कोन बैरी चोट्टा मन हा ओकर 5000 रुपया ला ददा ले गे वो। ओकर डउका ह धसावत हे, मारत हे, पीटत हे वो। बिचारी के गति बिगड़ गे वो। ए का करबे वो, अइसने हमरो घर एक घाव हो गे रहिस हे। का चीज दई? घड़ी ल भुला के चल दे रहिस, कोन ह रोगहा बेर्रा गतरहा ल चोरा के धर के ले गे वो। का ह वो? घड़ी ल या। कोन ले गे? हम जानतेन त ओकर घर म बद्दी दे ल नी चल दे रहितेन। हव, सही कहत हस वो। अई सुनती हो या? का हो गे वो? एक दिन मैं अइसने हेच हाँ? गोबर बीनने के लिए गई थी। दइहान डहर वो? हाँ, दइहान। हाँ, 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 हाँ। बने गोबर बने मिले रहिस या, झउहा भर। अउ मैं आगी बारूंगी कहिके ना, उसको थाप के रखी थी। अउ कोन जाने बैरी दुश्मन चोट्टी रोगही हा गोबर ला चोरा के ले गई वो, छेना थापी थी उसको। गोबर ला ले गे वो? इहाँ गोबर ला कहिथस, इहाँ आड़ी काड़ी कुछु जिनिस नी बाचत, ते गोबर ला कहिथस या। मोला लागथे दई, तुम्हर पारा वाला मन एकदम चोट्टी चोट्टा अइसे लागथे वो। छेना अइसा ला नइ छोड़त हे वो, तो का गहना गुठी ला छोड़ही वो? मोला श्याम बाई मन घर कस लगत हो, चोरी की हे तइसने। ओ श्याम बाई के नानकुन टूरी हरे तेन हरे का वो? वही चुराती है अब्बड़। हमारी ईंटा को चुरा कर ले गई थी, लगता है मुझे छेना को आगी बारने के लिए ले गई है। लागथे मोला ओकर घर के मन एकदम कंगाली हाँ, हे वो। छेना बारने के लिए दुकला पर गई थी वो। हाँ, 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 हाँ। का करत हस वो? हे भगवान, अइसन पति मिलही कहिके जानते हो, त मैं कभी बिहाव नइ करतेंव। दू झन लइका ल पैदा कर ले हवय, अउ एक भी लोग बइला सही घुमात हवय। जइसे ओकर नाम डिफाल्टर हे, वइसे ओकर काम बड़ा डिफाल्टर हवय। अच्छा, वाला बोल रखा लो। गोल गुठी का करके, तो लेकिन मुटका आदत किंदा देबे, तो मइके में नाक घुसा देबे। मोरे मइके में आ तो झाई रखा बस, डिफाल्टर नहीं तो, चचा ही है। कस रे गुनगुटी, का मैं नहीं कमावंव? बदनामी करबे। का होगे भगवान वाला? कैसे करके लेकर? का होगे? का होगे? कैसे होगे? का होगे बेटा? कैसे होगे? का होगे बेटा? चल रे, चुप, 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 चुप बेटा, चुप, चुप, चुप। चल, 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 चल बेटा, चल। चल बेटा, चल, चल, चल बेटा, चल, चल। एक महीना गाड़ी चला, मजा आ गया। 5000 रुपये, कल गाड़ी किस्त का पटा। 5, 20, 25, 30, 50, 5000 हो गए। ले चल जाबो। सुन ना, मोर भाई के तबीयत बहुत ही खराब हे। मोला ना 5000 रुपये के जरूरत हवय, ठीक हे? एक हफ्ता म ना मैं तोला लौटा दूहूँ, ठीक हे? त बहिनी, मोर करा तो नइ हवे। ऑटो वाले मेर मांग दे, ले 5000 मांग। ले ठीक हे बहिनी, चिंता मत कर, मैं मांग लूहूँ ना। हाँ, ठीक। चला, चला जाथन। सुनो, गार्डन जाए बर हे। चल बैठ। सुना ना, मोला 5000 रुपया उधारी चाही। कतेक दिन बर? एक हफ्ता बर। मोर सहेली के भाई के तबीयत ह अब्बड़ खराब हे। आ ले। देवा, एक हफ्ता म दे देबे। दे दिही ना। ले बहिनी। हाँ, ठीक हे। ले चल, ठीक हे, हव, जा। ते गुंडागिरी छोड़े तभे तोला अपनाए हंव। चल ठीक हे, महूँ छोड़ देथंव। आज के बाद कोई गलत काम नइ करंव। मैं तोर से प्यार करथंव। हाँ, ठीक हे। चल। हाँ, जल्दी से पूरा काम में जात हूँ कहिके हे, अभी तक ले आए नहीं, यहाँ 6 बज गए, बड़ा चिंता फिकर लगत मोला तो। अरे। मैं बिलासपुर गे रहेंव ऑटो चलाय ला ददा, आज अच्छा सवारी मिलिस हे, 1000 रुपया कमाए हंव, धर, एक दिन के कमाई। एक दिन के कमाई 1000 रे? अरे दादा रे, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, धर तो। वाह, तो सुन ना, हमर बेटा बढ़िया कमैया हो गए, तब तो एकर शादी ना एकदम धूम धड़ाका उछल मंगल के साथ करबो। चल बेटा, चल खाना खा ले, चल, चल, चल। ये बात होइस रे भाई। आओ, आओ, बैठो सब। पाँव परत हंव। सब बने बने घर मा? सब बने। तो आप मन कहे रहे हो दिन आज डिफाल्टर भाई, मोरो नोनी के रिश्ता लेके आहा। तो मैं सोचे चला एक ठो पुण्य के काम कर ला। बहुत बढ़िया। अगर ऐसे भी मोर नाम तो डिफाल्टर रख दे हे, तो डिफाल्टर ना करके पुण्य काम करे बर ना, मैं कहा मोर भांचा लेके आया, तो ये मोर भांचा हे अउ ये हमर भांटो हे। तो ज्यादा तो पूंजीपति नहीं, ये 4 एकड़ जमीन हे, तो ऑटो चलाथे। बात हे अइसे ढंग के समधी महाराज, ये मोर लड़का हे, 8वीं तक तो पढ़िस हे, 8वीं के बाद में पढ़बे नहीं करिस। एकर बर बढ़िया ऑटो ले दे हों, ऑटो ल चलाथे, उही में हमर घर दुआर, परिवार बिल्कुल सुख शांति के साथ में सब बढ़िया चलत हे महाराज। कोई चीज के कमी वमी नहीं हे, बहुत सुख शांति के साथ में जीवन यापन करत हन। हाँ भाई। समधी महाराज, आप मन ला मालूम हे, हमरो यहाँ कोनो चीज के कमी नहीं हे। 4 एकड़ जमीन हे मोर पास। अब बेटी ला बोल, नोनी बीए पास हे। हेलो, का होगे चुचरू? चाय लेके आ। अरे हाँ, का होगे चुचरू? अरे यार, यहाँ बहुत भीड़ हे शहर म। कैसे, कैसे? अरे, वो मुख्यमंत्री आए हे, त चक्का जाम होगे पूरा सड़क म। आज नहीं आवंव ना, चिंता करे के बात नहीं, आज रिश्ता देखे बर आए हंव। ले चल, ठीक हे। अरे, रिश्ता देखे ला आए हंव, काय करबे? मैं हा का हे, आन लड़की मेर प्यार करथंव, अउ ददा मन आन घर लेके आगे। ले चल, ठीक हे, रख, मैं जात हंव। ए तो वही लड़का ए, जेला मैं मया करथों। ए मोर सहेली ला 5000 रुपया दे रहिस हे। अच्छा होइस जे ह फोन म बात करत करत निकल गे। बाबू, बाबू, वो लड़की ल देखा देते त का होतिस गा? देख लेतेंव एक घा। अरे हमन तो देख डरे रे बेटा। तुमन देख डरे त का होगे, महूं देख लेतेंव गा। अरे चुप रे, हमन तो देख डरे हन। ले ना, बरात आही त हम देख ले। वाह, तुमन देख डरे, एकर मतलब होगे। अरे चुप, एदे तो बरात आबे त हम देखबे नहीं करबे। आज ले तो आप मन हमर भांटो हो गए। बहुत बने, महूं ला रिश्ता मंजूर। महाराज। समधी महाराज, दया दुआ बनाए रखिहा। अब हमन ला रिश्ता मंजूर हे। आप मन के दया कृपा मोर बर बहुत जरूरी हे। ठीक है। हाँ, हाँ। हाँ यार, किसका गाड़ी किस्त बचा है भाई, बताओ तो। मन्नू साहू। मन्नू साहू, रुको, मैं मन्नू साहू से बात करता हूँ। जी सर। हेलो। मैं झोलटू बन गेंव जी, सवारी के चक्कर म झोलटू बन गेंव, झोलटू बन गेंव, झोलटू बन गेंव। एजेंसी वाला के। हेलो, नमस्ते भैया। अरे भाई मन्नू, आप हम लोगों से गाड़ी लेके गए हो यार, और एक भी महीने का आप किस्त नहीं पटाए हो भाई। अब ले ना सर, थोड़ा परेशानी आ गे रिहिसे। एक्के दरी ना दूनों महीना किस्त ल पटा दूहूँ, घबराए के बात नहीं, समझे? अच्छा, आप अब की बार जैसे झूठ बोलोगे, अगर हम लोगों गाड़ी किस्त नहीं पटेगा, तो हम लोग आपका गाड़ी को खींच के ले जाएंगे। अब ले ना सर, थोड़ा परेशानी आ गे रिहिसे। एक्के दरी ना दूनों महीना किस्त ल पटा दूहूँ, घबराए के बात नहीं, समझे? ठीक है। एजेंसी वाला घेरी भेरी फोन आवत साले ला। ए लबरी टूरी हा 5000 रुपया ला अपन सहेली ल देवाए हवय। आय? पैसा त पैसा साले ल मिले बर नइ आवत हे। एक गाड़ी किस्त ला कामा पटावय, घेरी भेरी एजेंसी वाला फोन आवत हे। मिल भर जाए रे लबरी टूरी, तोर मजा ल बता दूहूँ मजा ला। अउ ए ददा ह मोला शादी करहूँ कहिके आन के घर ले गे हे। ठौकेस के बेर म चुचुक फोन आ गे। गली म निकल गेंव, टूरी ल देखेच नइ हंव। ए टूरी ल मया करथंव साले ल, आन टूरी मेर शादी करत हे। उहू शोभा नइ देवत साले ल, मैं का बतांव, मैं बहुत परेशान हंव। फोन लगा लेथंव। हेलो। हेलो। सुना ना जी, जेन लड़की ला मैं पैसा देवाए रहे ना, ओ लड़की ह लड़का धर के भाग गे हे, मोला माफ कर देवा। त कब मिलबो? जेन दिन तोर शादी होही ना, तेन दिन तैं ह मोला मिलबे। जेन दिन मोर शादी होही, तेन दिन तोला मजा आही, आही। मोर ददा ह आन टूरी घर लेगे रिहिस देखाय बर, ओ तो चुचुरू फोन आ गिस, त मैं चल दे हंव। ओ लड़की मेर मिल नइ पाय हंव, ओ लड़की मेर मिल नइ पाय हंव। अउ का तैं मजा लेबे? मोर घर तुमन आए रहेव, पैसा ला देवाए हो करके मैं लाज के मारे तोर तीर नइ आएंव। तोर जाए के बाद आए हों। बाबूजी ला बोलेंव तो बाबूजी मानिस। तैं कहाँ 8वीं पास, मैं कहाँ कॉलेज करथों, हमन के मेल होतिस का? वाह रे मोर फुलझड़ी, इही खुशी में एक चुम्मा दे दे ना, मजा आ जाही हो। शादी के बाद दूहूँ, अभी रखत हों। ले चल ठीक हे, मन ल उदास कर दे हच। कहाँ जाना हे गा? मोला रमतला जाना हे गा। ले चला बैठा। देवा गा किराया। ले। ये का हे गा? एक, दो, तीन, चार, पाँच झन हवा अउ 20 रुपया किराया। दू आदमी के 20 रुपया गा, ये नाना लइका मन के लेबे गा। ये नाना के लइका मेछा डाढ़ी आगे ते ना गा। पूरा बीड़ी पी पी के एखर मेछा डाढ़ी ह आगे। बीड़ी पिए कहात हवच, सइको सियान असन हे। ये देहा 6 साल के हे अउ देहा 5 साल के हे। अतका हम बस म नइ देन गा। अरे ददा, मैं चूतिया बन गे ददा, एमन ला लाके। मैं बहुत खुश रहेंव ददा, पैसा कमाहूँ कहिके। हमन ना सिटी बस म आवत जावत हन, इखर किराया नइ लगे, नान नान लइका के दरुआ के लेबे, चला। हे हे, भलई जमाना नइ हे रे। होशियार चंद। देखत हस कइसे चूना लगा के रेंग दिस दिन दहाड़े। वाह रे, घोर कलयुग आ गे रे भगवान, मोर ददा ऑटो लेगों तो गाड़ी तीर आ जाही, तइसे लगा साले अइसना जमाना म। के रानी तैं मोला हंसे, मया के जाल म तैं हा फांसे, कोन बैरी के रे बात माने, अगर के पीरा ला नइ जाने। देख के रानी तैं मोला हंसे, मया के जाल म तैं हा फांसे, कोन बैरी के रे बात माने, अगर के पीरा ला नइ जाने। कोन तोला भरमाए, काकर बुध ला माने, कोन तोला भरमाए, काकर बात ला माने, निकलत नहीं तैं डर मा। अगरबत्ती जलावंव का वो, अरे आके तोरे घर मा। अगरबत्ती जलावंव का वो, अरे आके तोरे घर मा। अगरबत्ती जलावंव का वो, अरे आके तोरे घर मा। पहिली सुघर आवत जावत, हंसत बोलत अउ गोठियावत, करके बहाना सखी सहेली, मोर गली म बइठे ल आवत। पहिली सुघर आवत जावत, हंसत बोलत अउ गोठियावत, करके बहाना सखी सहेली, मोर गली म बइठे ल आवत। का तोला होगे, का मन म तोर समागे, का तोला होगे। तोर चंदा सरिक चेहरा ल रे पगली, मोंगरा फूल म सजाहूं। तोर चंदा सरिक चेहरा ल रे पगली, मोंगरा फूल म सजाहूं। मांग म सेंदूर भरा के पिंवरा साड़ी पहिना के, मांग म सेंदूर भरा के पिंवरा साड़ी पहिना के, तोला पोड़ी के गली म घुमाहूं। मोर चंदा सरिक चेहरा ल रे बइहा, मोंगरा फूल में सजाबे। मोर चंदा सरिक चेहरा ल रे बइहा, मोंगरा फूल में सजाबे। बर छुम छुम पैजन लेहूँ, गला में चांदी के माला। नाक बर लेहूँ फूली रे पगली, कान बर लेहूँ बाला। गोड़ बर छुम छुम पैजन लेहूँ, गला में चांदी के माला। चुपके चुपके मिलत रहेन, प्यार करत रहेन, आज शादी हो गे, बने लगत हे ना? हाँ जी, अच्छा लगत हे। आ गया आप मन जी। ए लो पानी पियो। आप आराम करो, मैं आपको बता रहा हूँ। पान खवा दे डॉक्टर मोला, पान खवा दे गा। आए हंव दुकान म डॉक्टर, की लगा दे गा। सुनील, ठीक हे, अब आए हस त तोर इलाज ला तो करेच ला लागही, सबो ठीक हो जाही, त चिंता मत कर। सुनील, ये इंजेक्शन ला, एला लगा दे आए, ठीक हे? बने असन सूजी ला देबे डॉक्टर। बिल्कुल, बिल्कुल, बने असन दुहूं वो, त चिंता मत कर वो। मोर नाव डॉक्टर प्रदीप साहू हे, कहत लागे, लगा दे भाई सुनील। जल्दी लगा ओला झटपट। ए दाई, आ, ए दाई, आ। ठीक हे, काम करबे, एक ठी गोली एमे के, अउ एक ठी गोली एमे के। रात कन सुते के बाद 10 बजे के बाद म खाबे। तहान सुबेरे एक ठन गोली एमे के अउ एक ठन गोली एमे के। सुबेरे 4 बजे उठे के पहिली खाबे। अउ ए दू ठन गोली हे, एला रात कन 1:30 बजे मझनिया खड़े घाम में बइठ के खाबे, तोर सबे बीमारी ठीक हो जाही। ठीक हे? हाँ। ठीक हे डॉक्टर। हाँ, खा ले। अब कब आबे अउ? आहूं ना फेर। हाँ, ठीक हे। अरे, अरे, पैसा नइ देस वो? पैसा दे मोला। हाँ, झटका मार मार के निकालथस तहूं, आय? हाँ। भारी, तेंहा पोगरा के धरे थस पैसा ला। ठीक, ले, छुट्टी हे तोर, तैं जा, हैं? बाय बाय। हव। अरे बा, का माल हे यार, लाल चश्मा पहिने हे। अरे मोरे भाई हा, अरे तो जींस लगाए, लाल कपड़ा एकदम, चश्मा पहिने करिया, क्या माल हे गा एकदम गा। ए मोरे भाई, ए मोरे, मोरे, मोरे। सुन ना वो, एती जाबे का? सुन ना। बस्ती आ गे हों, तुमन ला बताओं का रे? अरे चल यार भाई, यार बस्ती आ गे, मार खवा दे टूरी। चल, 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 चल। चल, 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 चल भाई, चल, चल। अरे यार सुनील, अतना भीड़ काबर लगे हमर दुकान के सामने में यार? हीरोइन आहे, हीरोइन आहे, हीरोइन आहे, हीरोइन आहे। अरे डॉक्टर साहब, अब तो मोला चंगा लागत हे जी। का होगे यार? अब तो मोला चंगा लागत हे। रुक, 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 रहा तो बे, अरे रहा तो बे, अरे तहीं ह देखत रहिबे कि महूं देखूं बे, हैं? कंपाउंडर बने हस साले, तैं हीरोइन ला देखबे, मैं आगू देखूं, मैं डॉक्टर हंव, तैं कंपाउंडर हस साले। सब मरीज मन के नाम लिखे कर, हैं? ठीक हे? नमस्ते, नमस्ते डॉक्टर बाबू। क्या तकलीफ है आपको? जब से मैं आए हों, लइका से लेके सियान, सियान से लेके डोकरा, सब देखत हे। मैं बहुत परेशान हो गे हों यहाँ के आदमी मन ले। का नाम हे तोर? मोर नाम बिजली। अरे मैडम, तोर नाम बिजली हो चाहे करंट हो, अइसनहा नान नान कपड़ा ला पहिन के कहूँ घूमबे, त त लइका, जवान, सियान, मितान देखही नहीं त अउ का करही? तैं एक काम करबे, काली जुवार तैं आबे ना, बने सुग्घर सलवार सूट नहीं तो साड़ी पहिन के आबे। त गांव म तोला कोनो नहीं देखय अउ कोनो नहीं छेड़य। का करबे डॉक्टर साहब, शहर में रह के आदत हो गिस हे ना, तो मोला सलवार साड़ी बिल्कुल नहीं पसंद। अब अतेक सुग्घर दिखथस वो, अउ ऊपर से अतका छोटे छोटे कपड़ा, त डोकरा ढाकरा के का हे? जवान आदमी, सियान आदमी, सबो तोर दीवाना हो जाही वो। मैं सुबह तोला खुदे देख के दीवाना हो गेंव वो मोर जान। जब ले देखेंव तोला प्यार हो गे ना, जब ले देखेंव तोला प्यार हो गे ना। कॉलेज वाला रे। जानत हन, जानत हन। का जानथस बे? तुंहर सब चलत हे तेला। चुप बे, वइसना कुछ नहीं हे। तोला का प्रॉब्लम हे तेला बता। ओ दिन देहे रहे ना गोली। हाँ। तेन हा रोगहा भड़वा मुसवा हा ले गे। का बतावंव डॉक्टर। त मैं कइसे करंव ओमा? दे दे कहत रहेंव डॉक्टर। काला? गोली। के अउ काहीं कुछु चाही तोला? गोली। हाँ, अब अउ दुबारा जइसना झन गोठियाबे अंते के तंते। अरे सुनील, दे गोली दे भाई एला। अंते तंते झन गोठिया कर तैं हा, ठीक हे? बदनाम कर देबे का जी फोकट के। दे, जल्दी दे गोली भाई ला। ए ले, बता रहेंव तइसना खाबे। हाव, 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 ठीक हे। बड़ा अलकरहा आदमी हे, फंसा दिही का रे? हैं? जौहर हे, जा हो गे ना तोर गोली, त जा भाई अपन घर। अच्छा बिजली, अब तोला अउ कुछु काहीं लागही ना, त तैं मोला बताबे। हाँ? हाव। हाँ, अउ आबे ना, हाव। थोड़ा बने बने सुग्घर कपड़ा पहिन के आबे। हाव। ले चल, ठीक हे? बाय। बाय। बाय, टाटा। टाटा। See you. See you. Bye. Bye. कहाँ जात हस मोर चिरपोटी पताल? तैं कइसने करथस, रोगहा? जात देखत हंव, आज नहीं छोड़ंव। आज मौका मिले हे। अरे मार, अरे मार, छोड़ा, रोगहा मन, मार, छोड़ा, बचा लो। कोई तो हे, बचा लो मोला, रोगहा, छोड़ा। छोड़, तैं काबर बदतमीजी करत हस मोर करा, छोड़, छोड़ मोर हाथ ला। मार साले, मार। जब से तोला देखे हंव ना, मैं तोर ऊपर मोहा गे हंव। मैं तोला बहुत प्यार करत हंव बिजली। I love you मोर जान, मोर प्यार ला स्वीकार कर। तैं मोला बचाए हस, अब मैं तोला मया करत हंव। I love you. याद जब तोला रानी मोरे रे आही वो, याद जब तोला रानी मोरे रे आही वो, मन भर के तैं कर लेबे बात। मैं आहूँ आधी रात, मैं आहूँ आधी रात, गदेरी के तरी मा मजा आही वो, गदेरी के तरी मा मजा आही ना, गदेरी के तरी मा मजा आही वो, गदेरी के तरी मा मजा आही ना। याद जब तोला राजा मोरे रे आही गा, याद जब तोला राजा मोरे रे आही गा, मन भर के गा कर लेबो बात। तैं आबे आधी रात, तैं आबे आधी रात, गदेरी के तरी मा मजा लेबो गा, गदेरी के तरी मा। हे भगवान, पूरा का मॉडल टूरी ला शादी करके ला हे, बड़ा सेखी मारत हे, सबो काम ला मोहिच ला करे लागत हे। खाना महिच बनावत हों, चाय ला महिच बनावत हों, सबे काम ला महिच करे, तोला का करे बर ला हे? मैं हा मॉडर्न लड़की हंव, मैं ए घर के गोबर, कचरा, बूता काम करे बर नइ आए हों। तोर टूरा ले मया करत रहें, तेकर बर आ गे हों। त बहू हस, त बहू असन रहिबे, अउ घर के काम न करबे? मैं काम बूता ये सब कुछु नइ करंव। काय करे बर आए हस? खाली सेखी मारे, कभी फोटो खींचत हस, त कभू कंघी करत हस, यही करे बर आए हस? मोर बर मोर लुक ह ज्यादा मैटर करथे, तो ही तोर लड़का ह मया करिस हे मोर से। अइसे? ले, मोर टूरा ला आन दे, तब बताहां ओला भी अउ तोला भी। नमस्कार। नमस्ते। आओ बैठो, बैठो। काय बात हे साहब? हमन बिलासपुर ले सत्यम मोटर से आए हन। हाँ जी। आपके लड़का 2 महीना के किस्त पटाए नहीं हे। हाँ, हाँ। हमन अपन गाड़ी लेगे बर आए हन। अइसे झन करो साहब, अइसे झन करो साहब। ये हरामखोर के कारण मोर 1.5 एकड़ खेत ह बेचा गे, अउ ये किस्त नहीं पटाए हे कहिथे। देखत हस घर में का चरित्तर हे तेला। साहब, ये जो भी पैसा हे साहब, एला मैं देत हंव भाई, एला, एला, एला धरो, पैसा जो भी हे। एकर वो एनओसी कर दे यार। देखत हस, एक टूरा कारण आज हमर घर के तहस नहस हो गे। कइसे चलही, मैं का बतावंव? हे भगवान, चल घर तहन, चल। कस रे हरामखोर, तोर कारण मोर 1.5 एकड़ खेत बेचा गे। हैं? 2-2 महीने किस्त नहीं पटा हस, आज मोर घर बर्बाद हो गे। अब तोर कारण, आज तो तोर मारे बिना हरामखोर नहीं तो, मैं कइसे करथे? क्यों करो? बेटा, मोर बेटा मार ले बेटा, गलती काकर से नहीं हे, सबो से ते छोड़ दे ना। बहुत सही बात कहत हस ओ। अरे उठा, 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 तुमला लागिस का जी? वाह, लाग लिस त लागिस का जी कहा, देखत हे तमाशा घर भर के। ले चल बेटा, घर चल। चल, असने मार ले, चल, चल, घर डहर कहत हे गा। लेवा आवा, बैठा। का होगिस तुहला? जादा लागिस तो नहीं हे? का होगिस कि कहत हवा, देखत ही ददा डंडा मार दिस हे। अरे, त एसने गुस्सावे नहीं। सुना, लेवा नहीं गुस्सावे एसने, मान जावा। कुछु नहीं होवे ददा ए तुहर। तैं मोही ल मनाथस मोर धरम पत्नी। ए, पकड़ रे, छोड़ मत ए बुलबुल ला, छोड़बे मत रे। ए बुलबुल। अरे मर गे का रे? अरे, अरे मर गे रे, भागा रे, ए भागा रे, पुलिस आही रे, भागा रे, भागा रे, भागा रे। ए दादा रे, ये भारी, ए दा। बेटी। कोन हे गा? बुधारू के बेटी। कहाँ के हन? इहें के अस तैं, इहें के। चल, चल, तो लेगहूँ तोला, चल। चल, चल, मोला, चल, चल, चल। चल, चल ना, चल। तोर घर पहुँचाहूँ, चल। चलो, चल, चल, चल। चल, चल, चल। कइसे दउआ तैं पेट उट ला चपकत आथस, पेट वेट के गड़बड़ी हे का, तबीयत खराब हे का? ओ का हे, मैं बिलासपुर ले आत हंव। हाँ। अउ बस के सफर। हाँ। अउ मैं रोहरा मोड़ में ना नाश्ता कर परे। अब पेट एकदम अटियात हे। अब कोनो मेर जगह नहीं मिलिस मोला। हाँ। तो सेप्टिक उप्टिक जुगाड़ होतिस त। दउआ, हमर घर में हवय सेप्टिक व्यवस्था, जा दउआ, अपन सेप्टिक में निपट ले। ठीक हे, तो मैं आत हूँ। हाँ, हाँ, हाँ। वाह, फ्रेश लगिस हे ना? बने लागिस हे दउआ। हाँ, बने लागिस हे सियान। हाँ। का का खा खुआ खा रहे? अरे भाई, ये गड़बड़वा दे रे। गर्मी दिन के बाद का कुछ आ, आ बैठ दउआ। हाँ। ठीक लगिस हे अब का? हमरो घर का दउआ, एक झन लइका हे। ओकर बर बने असन सगा आतिस त दे देतेंव, बर बिहाव पातर पनिया निपटा देतेंव। त तोर नजर में होही, तोर दिमाग में कहीं भी लड़का सुंदर असन, त दे दुआ देतेंव, बर बिहाव कर देतेंव। अइसे बात हे? हाँ हो। तो दिखा दे वो लड़की ला। हाँ बेटी, आ तो सगा हे, वो सगा पाँव पर ले बेटी। पाँव परत हँव, पाँव परत हँव। यही हे साहेब, मोर बेटी हे। एकरे बर बिहाव मैं कर देतेंव, बने असन सगा आतिस त पातर पनिया निपटा देतेंव मैं। ठीक हे ना, मोर भांचा तो हवय। हाँ। हाँ, ओकरे बर रिश्ता पक्का कर देथन। हाँ। ये शादीशुदा हवय मोर भांचा हा। हाँ। त का होही? अच्छा, ठीक हे। का होही? जयमाला सिस्टम में कर देबो, महंगाई के जमाना आगे। ठीक हे। जयमाला में कर देतेन साहेब। अउ ये घर हा कतेक बड़े होही? हाँ, बहुत अकन के, 2.5-3 लाख रुपया के लागत अइसे। चला, तो ठीक हे साहेब, रिश्ता पक्का हे। हाँ, पक्का हे। जयमाला सिस्टम करबो। हाँ, हो। ठीक हे, जात हँव। हाँ, ठीक हे। ठीक। भाटो, पाँव परत हँव गा। खुश रह, खुश रह। ले बैठ। हाँ भाटो, सब बने बने? हाँ, सब बने बने हे भैया। अउ का कर चलत हे भाटो? भाई के चलत हे, खेती किसानी के दिन बादर आय। हमर भांचा कहाँ हे, लेड़गू हा? हाबे न, हाबे। ले पानी, पानी। ले भाई पानी। दीदी, पाँव परत हँव। खुश रहा। अउ सब बने बने दीदी? का बने बने हे भाई? अरे बने तो भांचा बहू देवत होही, ताते तात रांध के होही नी। देवत हे, ताते तात रांध खावत हन। ए, दिखत हे का? दिखत हे। भांचा, पाँव परत हँव गा। आनंद रे मामा। अउ का हाल चाल हे भांचा? ऑटो ऑटो बढ़िया चलत हे? का दुख ला बताबे गा? हाँ। का बने हे साले ला? जाबे त पुलिस वाला मन 200 रुपया दे। आघू म क्यों बैठारे, पाछू म क्यों बैठारे, कहानी कहत हवय। दादा सही बातें कहत हवय, मैं लेके गलती करे हवं। अच्छा, अच्छा। भाटो, भाटो। ओए। अरे, एक ठन ऑफर हे। काय ऑफर हे रे? बतावां? हाँ। भांचा बहू सुनही त कही थोरे कुछ होगा। अरे बता तो सही। सही में? हाँ। अरे, एक ठन बढ़िया लड़की हे। हाँ। 2.5-3 लाख के ओकर बिल्डिंग हे। हाँ, हाँ। है ना? हाँ। अउ एक्के झन हे अकलौतीन। अइसे का? हाँ। अउ भांचा बर शादी कर देतेन। वाह, ये तो बहुत बढ़िया बात हे। मस्त राज करतिस दूनों झन। अइसे का? हाँ। वाह, त तो मजा आ जाही। अरे मालगुजार हो जाबो। कइसे बहिनी, बने लागत हे? है ना? है ना? त कइसे करी रिश्ता बर? पक्का कर दे। सुना ना जी। नइ करंव, नइ करंव। नइ करस? अरे कर ले ना रे। नइ करंव। नइ करस? हाँ। जाव दूनों झन ईंटा भट्ठा म काम करहू। त जाव ईंटा भट्ठा म काम करे बर जाव। ए ददा, मोला ईंटा भट्ठा म काम करे बर परही। सुना ना जी, बाबू ह सही कहत हे, कर लेवा ना शादी। वाह रे। मोर माँ के हाथ बटाए वाली भी आ जाही। वाह रे जांगर चोट्टी, काम करे डर म सउत लाहूं कहत हस तें। अरे माँ ला आराम होही, मैं तुमन सबके बारे में सोच के कहत हों। ले, त चलो, त खाना पीना खा ले, तहूँ भुखा गे होबे। हाँ, ओती सगा पहुना ला कहि दो भाई। एकदम ओके, फाइनल कर दे भाई। जाबो ना? हाँ, जाबो, पक्का जाबो। मोला बिकट भूख लगत हे। ले, चलो, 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 खाना पीना दिन भर के घूम घूम के। सही बात हे। हाँ, चला फिर। चलो। ककनी पहुटिया पहिना देहूँ रायपुर के दोनों हाथ मा। दरस करहूँ बंजारी दाई के नरियर धरे दोनों हाथ मा। ककनी पहुटिया पहिना देहूँ रायपुर के दोनों हाथ मा। दरस करहूँ बंजारी दाई के नरियर धरे दोनों हाथ मा। दरस करहूँ बंजारी दाई के नरियर धरे दोनों हाथ। पाँव परत हँव दमांद बाबू। तो ले दे के भांचा बात मानिस। अइसे का? अब भला ले दे के शादी होगे। हाँ। अरे बड़ा मजा आही अब। अरे वहाँ बड़े लेंटर घर तीन मंजिल। अइसे का? अउ बड़े चीज वाला हे, अकलौतीन हे अउ। अइसे का? अउ वाह। अरे बिकट मजा आही। अब तो का कुछ नहीं। नाक बर लेहूँ फूली रे पगली, कान बर लेहूँ बाला, गोड़ बर छुम छुम पैजन लेहूँ, गला में चांद के माला। नाक बर लेहूँ फूली रे पगली, कान बर लेहूँ बाला। भैया, भैया, चल ना बांटी खेलबो दुनों झन। अरे भैया नो हों, तोर सैया ओं सैया। ए महूं चुमहूं गा। ए पगली हे ददा, ए गा। मैं चुमथंव चुमथंव, अपन चुमत हे। ए ददा ल कहेंव शादी नइ करंव कि चीज के लालच म शादी करवा दिस। वो मॉडल लड़की ला हों प्यार के चक्कर म, तेनो ह काम करे के डर म तेन ह शादी कर ले किहिस। काम करे ल मत पड़े किके। मैं परेशान हो गेंव साले ल, का बतांव। आज मैं अब्बड़ खुश हों, आए हे मोर सौतन। सब्बो काम बुता ला करही, खाना बनाही, कपड़ा धोही, बर्तन मांजही, अउ मैं मस्त रानी बन के रहूं। हाँ, हाँ दीदी, तोर सब बुता ला करहूं, तोर कपड़ा धोहूं, तोर थारी बर्तन धोहूं। हाँ, हाँ। सब्बो बुता ला करहूं, तोर संग बांटी भी खेलहूं। दीदी, दीदी, चल ना बांटी खेलबो। अरे। दीदी, दीदी, चल ना बांटी खेलबो। नइ खेलन, नइ खेलन। चल ना दीदी, बांटी खेलबो, हैं? तोला एक बार समझाए में समझ में नइ आवे, जोजवी कहीं के। एक घा समझावत हों नइ खेलन करके त, मैं हा कोन से मनहूस घड़ी रहिस तेमा कहि डारेंव जावा जी शादी कर लेवा करके। ये जोजवी हा आ गे हे हमन के घर मा, खीक असन के पूरा सबला सत्यानाश कर डारिस। तोला समझ में नइ आवे ओ। तैं हा ना एसने नइ समझस, रुक तोर मजा ला बतावत हों। तोला काबर मार देस ओ? ए हा समझत नइ रहिस एक घा मा, तो मार दिएंव। ए लेड़वी त कइसे करबे? चल उठ। उठावा अब, का करबो? जोजवी निपोर। मोला सब याद आ गे हे। ए मोर डउका ए, तैं कोन अस? तैं कइसना गोठियाथस ओ? ए हा मोर डउका ए, चोट्टी नी तो, मोर डउका ला चुराथस? तोला सरम नी लागे? मोर डउका ए हा। मार डरे। मोर डउका ए हा, मोर डउका ए, मोर डउका ए, मोर डउका ए हा, मोर डउका ए, मोर डउका ए। मोर डउका ए, मोर डउका ए। डउका ला चुराथस? ये दोनों के डउका ए, अउ तुम दोनों चलो घर में। चलो, भारी मोर बोकरा सही छीत छीत कहे करत हवा, कहे करत हवा। परेशान कर दिस दू बाई चक्कर, बहुत बेकार हे, चल। अउ एक महीना हो गे ओला मरे, चीज के लालच म ना अपन भांचा के शादी करा दिस नोहरू। अउ एक महीना हो गे ओला मरे, दारू वारू पी के उहू घर जेमा रहय ना, एहू किराया के सुने हों मैं हा। ए जी मन्नू, तोर ससुर मर गे, तोला पता हे जी? नइ हे गा। कइसे गा? कब के? ओला तो एक महीना हो गे मरे, ओकर काम धाम सब ला हमन निपटा डरेन जी। काम बूता के चक्कर म ना हमन नेवता भी नइ दे सकेन, अउ आपो मन ला नइ बता सकेन। ओखरे सेतिर मैं कहे हंव, ददा ल शादी नइ करंव किके। ममा ह ना 3 लाख के घर हे, शादी कर ले कि पाबे किके कर दिस दोबारा शादी। आय, ओ दे, घर के किराया ल अपन खुद के घर बताइस। अउ मर गे दारू पी के, का फायदा होइस बता? आय, कल अच्छा मोर एके बई रहितिन ना, लेड़वी ल मोर मेर शादी कर दे हे, का करबे? हाँ। आय, अइसना ज्यादा चीज के लालच ह बहुत बेकार सही बात हे भैया। है ना? चल ठीक हे, मैं जावत हंव। एकदम टेंशन हे मोर घर। अरे, आ गे जी। आ गेंव, आज बहुत टेंशन म हंव, आज अतके कमई होय हे धर। बस, एतके कइसे? काय करबे, आज सवारी मन पूरा मूड खराब कर दिस। अउ खाना वाना उही डहर खा के आ गे हंव। लेवा, कुछ नइ होवय। आज एकदम टेंशन म हंव। अरे। तोर रहत ले मोर मूड ला फ्रेश कर दे ना वो। अच्छा। ए जी। हाँ। सुबह हो गिस, काम म जाना हे, उठा। अइसे? जा ना, कुछ पानी वानी ला ना वो। उठा तो। जा ना, लेके आ ना वो कुछ चाय वाय। चाय ला बना के तोर दाई ददा मन पी डारिस। हमर बर कुछ हे ही नहीं लगथे। ए, ए जी, सुन तो। चाय कहाँ हे? कहाँ के चाय अउ कहाँ के पानी? चाय ला बना के तोर दाई पी डारिस अउ तोर ददा ला भी पिला दिस। हाँ। हाँ का? ओला तो अपन बेटा के सुरता नइ आइस अउ चल तोला भुला गिस। मोला कइसे भुलाइस? कस रे बाई, जब ले आए तब ले मोर दाई बाप रे सब काम बुता ल करथे। कोन दिन तोर दाई ह काम करिस। मोला रोज काम करवाथे। चश्मा लगा के मार टेस मार मार के मोर दाई मेर काम करवाथस अउ हुकुम झाड़थस, आय? तोला शरम नइ आवे? तैं मोला शादी करके इहाँ काम करवाए बर लाए हस। अच्छा, मया करथे, मतलब दाई ददा ह काम करे अउ डौकी ह बइठ के खावे, कहाँ के नियम हे वो? अगर ऐसे रहिस तो तैं मोला पहिली काबर नइ बताए? मैं तोला इसना पावर के जानतेंव ना, तोर मजा ल उही मेर बता देतेंव। मैं भी जानतेंव ना, अगर तैं ह मोला अतका सपना दिखा के ए घर म लाते, ए घर म लाके नौकरानी बनाबे, त मैं तोर से शादी ही नइ करतेंव। मोर से मुंहजोरी करथस रे डौकी। आज के बाद सुधर जा। मुंहजोरी करथस, 10 मार मारहूं तोला। चल बैठ, चल बैठ, चल, चल। हट, भोसड़ी के। मोर दाई ददा नानक ले बड़े करिस, मोर बर सब जायदाद ला बेच दिस, तेकर बुराई करे जाते हैं। हैं? आज के बाद सीधा रहिबे धन नहीं बता। आज के बाद सास ह दाई के समान होथे अउ ससुर ददा के समान होथे। बात मानबे धन नहीं बता तैं ह। ले बोल, जोरदार बोल। मानहूं। मानबे ना? हाँ, अइसे सुधारथे आदमी ह। मोला पूरा नाच नचा डरिस। ये खोली, वो खोली, अमका हुआ, ढमका हुआ, फलाना हुआ, ढोलक हुआ, तबला हुआ। हैं? अरे, जादा मार डरेंव का वो परी? ए दे रे, जादा मार डरेंव का वो परी? तोला भक्कम मया करथंव जी, तोला सुधारे बर मारे हंव मोर परी। मोर फटाका, मोर ढोलक तबला। तोला शरम नइ लागे, तैं मोला मारथस, मोर ऊपर हाथ उठाथस तैं हा? अरे, तैं तो अइसने गलती करथस पगली। कइसे करबे आय? सास ह काय के समान रहिथे बाई? माँ के समान होथे। अउ ससुर ह वो? पिता समान होथे। अउ गोसइया ह वो? ओह पति समान होथे। पति समान होथे ना? सेवा करना हमर मन के का हे? परम कर्तव्य हे। कर्तव्य हे। सुधर गेस बाई? हाँ। कल ले चश्मा लगा थोरे घूमबे टेस मार के। नहीं, नहीं, नहीं घूमंव। नहीं घूमस ना? नहीं। हाँ। मैं हा सर ढक के घूमहूँ। कल से सब काम तैं करबे। आय। मुंह ढाक के घर म रहिबे। ले, ठीक हे। मैं जात हंव काम म, ठीक हे जी? हाँ। ठीक हे। ले जाए जाए डौकी, खवाहूं तोला आज लौकी। ए जी, सुना ना, आज मोर कमरा में सो जावा जी। ए जी, तैं एती आ। एती आ, तैं मोर करा रहबे। मैं तो हलकान हो जाहूं दूनों झन के तिरिक तिरा म वो। त तोर गलती हे, तैं दो शादी काबर करे? तहीं तो कहे आज। सुन ना, ओहा ए मेर चिन्हा मारिस, तैं ए मेर मार दे ना। ए वो परी, आज खुश कर देस मोला। हाँ, संगी हो, जइसना मोर हाल होहे ना, तइसना तुमन मत करहू। काबर कहि तो दू बाई चक्कर बहुत बेकार हवय। चीज के लालच हो तो अउ बहुत बेकार हवय, है ना, है ना? तो चीज के लालच म मत करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे, जेन टूरा ऑटो वाला ह हमन ला बजाय रहिस हे, तेकर पावर ला का पूछबे रे? ओ साला के एक झन डौकी नहीं मिला हमन ला, ओकर दू दू झन डौकी रे। अउ साला दू दू तीन तीन ठन ऑटो चलाथे रे। हैं? अइसे? हाँ। अरे भैया, वो देखबे साला धीसना फेर रे। हाँ। समझे? अउ आ सब झन ओती आधा बीच में साले ला कुकरी गोड़ कस ना किटकिटा के आधा आधा कुटी, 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 कुटी काट दे रे। आ मत देख साला रे। देखे मत पास दूसरइया वाला, अइसना काट दे। काट दे ओला साले ला। अइसन काट देबे, हाँ, वो तोरे भाई बला लेबे, अउ दू झन बला लेबे, साले के ना। कचिक, कचिक, कचिक कर देबे। काट दे। हाँ, अबे भाई। हाँ। हाँ, हाँ, ठीक है भाई, ठीक है, हाँ, हाँ, देख ले रहिबे फेर। हाँ सर। अरे कल्लू बिल्लू हो, वो ऑटो वाला आत हे, देख रे साले ला कुटी कुटी काट देवा। चलो रे। देख लूहूं तोला, देख लूहूं। अरे, ओला तो काट के फेंक दे होही, मार दे रे होही। अरे, काट के फेंके होही रे, हैं? साले गुंडा भेजे रहे मोर बर मारे बर, हैं? हाँ। काम समय तो भी। हाँ। हैं? कैसे? अरे, हाँ। काय अउ चेला धर के घूमत हे? आज नहीं छोड़ा रे, वो छोड़ दी तो छोड़ दी, तोला अब तो नहीं छोड़न, तोला पीटबोच अब। तोला मैं अपन कमाथों, तोला का जलन होथे रे? अरे, कैसे जलन नहीं होही? हैं? ते आरुग आरुग खाथस, हम लोग सुक्खा सुक्खा खाबो। अच्छा? हाँ। बताऊं का रे, हैं? पाँव परत हँव जीजा। हाँ। पाँव परत हँव बाबू। खुश रह। पाँव परत हँव। खुश रह। पाँव परत हँव। ले खुशी रह भाई, सबो बने बने? हाँ, सब बढ़िया दीदी। अउ ददा कहाँ हे गा? वो कमाए करे गे रिहिस, तेने डहर राइट हो गे। ए ददा। कइसे पता नहीं दे जी? हाँ, तो महूँ गे रहेंव त आए हँव त लेट म। अच्छा, ले चल, ठीक हे। अउ ये देख, 3 एकड़ के जमीन रिहिस त 1.5 एकड़ के तोर नाम म कर दे हँव। अउ आधा ला राखे हस ना? हाँ, आधा रखे हँव। अउ आधा ह मोर हे। हाँ। लेवा त बाबूजी, आप मन रख खुशी के बात हे, हमर प्रॉपर्टी जो चले गे रिहिस हे, वो वापस आ गे। वाह, का पूछना हे, चिंता फिकर तो हमर हट गे पूरा। ले चल, तोर भाई ले खाना बना देबे। हाँ। हमू मन कन आराम आराम करतेन तो चल। चला, चला। अरे वाह, मोर टूरा अतिक समझदार हो गे। पहिली एक ठन ऑटो रिहिस हे, आज तीन तीन चार चार ठन ऑटो वाले हो गे हे। अरे, किराया दे रहेन दादा। हाँ, हाँ। किराया वाला दिस हवय। हाँ। तो ओही हे गा, पहिली कमाई नहीं रिहिस हे। हाँ, हाँ। अब कमाई वो 300-300 महीना, तीन ऑटो कतका हो गे? 9000 महीना। ओहो। अब खुद के चलात हन कतका हो गे? 7000। अब 60,000। 60,000 महीना आवत हे। ओहो, त तो हमर घर में कहीं कुछ के कमी नहीं हे, एकदम सुख शांति हे रे भाई। हाँ। इही ल कहिथे टूरा।